अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, इम्तियाज़ अली एग्रीकल्चर प्रोडक्शन जे तवसल सां उमेद तव्हां ख़ुशि हूंदो, ख़ैरियत सां हूंदो। व्यूअर्स, ज़राअत ज़रूरत वारियूं ग़िज़ाऊं फ्रूट ॾियण वारो हिकु सेक्टर आहे जंहिं में मुख़्तलिफ़ फसल पोखिया वञनि था जेके इंसान जी ज़रूरत जे कमु अचनि था। अॼु आउं तव्हांखे गिदर जो फसल जेको मुख़्तलिफ़ मुल्कनि में पोखियो वञे थो, जेको तमामु ज़रूरी फ्रूट आहे। जंहिं बि हिन फसल खे पोखियो उन लाइ ही फसल हर दिलि अज़ीज़ आहे। हिन में वाइटामिन ए वाइटामिन सी भरपूर हूंदा आहिनि ऐं जंहिं में 90% पाणी ऐं 9% कार्बोहाइड्रेट हूंदो आहे। सभ खां पहिरीं त हिन फसल खे पोखण लाइ असांखे कहिड़ी ॿनी जी ज़रूरत हूंदी आहे ऐं कहिड़ो टाइम दरकारु आहे। हीअ जनवरी जे आख़िर ऐं फेबरवरी जो सॼो महीनो हिन जी पोखाई कई वेंदी आहे। हीअ जेको तव्हां वीडियो ॾिसो पिया, हीअ जनवरी जे आख़िर में पोखाई थियल आहे ऐं हिन जो हाणे फ्रूटिंग ऐं गुलबाटी ते आहे। हीअ फ्रूट जेको आहे महीने जे अंदरि फ्रूट ॾियणु शुरू करे छॾींदो। उन खां पोइ हिन लाइ ॿनी कहिड़ी हुजे? हिन लाइ ॿनी उहा हुजे जेका ज़रख़ेज़ आबाद वारी ॿनी हुजे, जंहिंजी मथां जी सतह हुजे ऐं जंहिंमें बरसाति जे पाणी ऐं नकास जे पाणी जो बंदोबस्तु थियलु हुजे। जंहिं ॿनी में बरसाति जो पाणी ऐं नकास जो बंदोबस्तु न आहे उन में हीअ फसल हरगिज़ न पोखिजे। चिकी मिटी ऐं ख़ुश्क मिटी वारी ज़मीन हुजे त उहा बहितरु आहे। व्यूअर, उन खां पोइ आहे ॿनी जी तयारी। ॿनी जी तयारी कीअं कजे? हिन खे पहिरीं हिकु हर ॾियारिजे, पोइ राजा हर ॾियारिजे ऐं उन खां पोइ उन में ॿ हर ॾियारे ऐं टे हर ते हिन जी जेकी अंदरी सतह वारी राजा हर खां पोइ जेका वट निकिरंदी आहे उहा हुनखे प्रेस करे उनखे ढकियो वञे त जीअं उहा वट हुन में अंदरि रहिजी वञे। व्यूअर, उन खां पोइ टियों आहे हिन में जेके ॿिज कहिड़ा इस्तेमालु कजनि। हा, जीअं त हिकु हाराम हूंदो आहे जेको देरि सां माल ॾींदो आहे, जेको माल ॾींदो वॾी साइज़ गोल ऐं रंग हाइड्रो थींदो आहे, जो वज़न उन जो वज़न जेको 1 किलोग्राम जो थींदो आहे। टेस्ट मिठो। हिन ॿिज जी में पाउडरी ऐं माक खां महफ़ूज़ रहण जी क़ुवत बर्दाश्त जाम आहे ऐं जेको 50 जेको आहे एकड़ लहे थो। ऐं ॿियो ॿिज आहे पंजाबी सुनहरी। हीअ ॿिज हीरा माधू खां 12 ॾींहं अॻु फ्रूट ॾिए थो। हीअ गोल थिए थो, रंग लाइट ब्राउन थिए थो, जंहिंजो वज़न 700 खां 800 ग्राम जेको हीरा मंदा खां न घटि आहे थिए थो। हिन में आब हवा हिन खां महफ़ूज़ रहण जी क़ुवत मुदाफ़त जाम आहे ऐं जेको 65 टन ताईं एकड़ पर एकड़ लहे थो। ॿिया मुख़्तलिफ़ ॿिज आहिनि, जीअं तव्हांखे उन्हनि ॿिजनि जा नाला ॿुधायां। पंजाब हाइब्रिड, MH51, MH27, अरिका जीत, अरिका राजहंस, MH10, पुसा महिंद्रिमा। हिन जे फसल नाड़ी जनवरी महीने में कई वञे थी। उहो महीनो गिदरे लाइ तमामु बहितरु मौसम जंहिं में पारे ऐं जो माक जो ख़तरो घटि हूंदो आहे। हिन लाइ 3 खां 4 मीटर वाइड बेड ठाहे जंहिं में ॿिज 60 सेंटीमीटर जे मुफ़ासिले ते पोखियो वञे थो। जीअं ॿिज खे 1.5 सेंटीमीटर हेठि पोखिजे ऐं 1 एकड़ में 400 ग्राम ॿिज इस्तेमालु कयो वेंदो आहे। भाण यूरिया 110 किलोग्राम, SSP 155 किलोग्राम, पोटाश 40 किलोग्राम। माल जो भाण सुठी तरह सन्हो करे उहो ॾिनो वेंदो आहे त 10 खां 15 टन, जंहिं खां पोइ नाइट्रोजन 50 किलोग्राम, फास्फोरस 25 किलोग्राम, पोटाश 25 किलोग्राम ऐं यूरिया 110 किलोग्राम। जॾहिं हिन गिदरे जो प्लांट 10 खां 15 ॾींहं जो थिए त उन में सुठे ग्रोथ लाइ माइक्रो न्यूट्रिशन 2 खां 3 ग्राम 1 लीटर में पाणी में मिलाए स्प्रे कजे। हिन खे ऊन्हारे जे हफ़्ते में पाणी ॾिजे, हर हफ़्ते में पाणी ॾिजे। जॾहिं हीअ फ्रूटिंग ते अचे त ज़रूरत जे हिसाब सां पाणी ॾिजे। लॻातार पाणी ॾियण खां पासो कजे। जॾहिं गुलबाटी फ्रूट ते अची वञे त पोइ जेकॾहिं उन में तमामु घणी मिठास ऐं गुलबाटी जाम रहे त पाणी जो इस्तेमालु घटि कयो वञे ऐं 3 ॾींहं या 6 ॾींहंनि जे अंदरि उनखे वक़्फ़े सां पाणी ॾिनो वञे। जेके दोस्त असां हिन चैनल ते नवां आहिनि उहे हिन खे सब्सक्राइब कनि ऐं असांजी वीडियोज़ खे लाइक कनि ऐं नई वीडियोज़ जे नोटिफिकेशन लाइ बेल बटन लाज़मी प्रेस कनि। अल्लाह हाफ़िज़।